आकाशवाणी। खबरां नाट्यपाल सिंह कोला। रक्षा मंत्री राजनाथ सिंह होरें शंघाई साथ सैह्योग संगठन दे मैंबर मुल्खें गी आतंकवाद खत्म करने ते आतंकवाद दे समर्थकें दी जिम्मेदारी तय करने दा आह्वान कीता ऐ। कर्नाटक विधानसभा चुनाव प्रचार ने जोर पकड़ी लैता ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर अज्ज त्र'ऊं जनसभाएं गी संबोधित करङन। प्रधानमंत्री हुंदे मन की बात प्रोग्राम दा 100मां एपिसोड कल प्रसारित कीता जाग। हिंसाग्रस्त सूडान थमां 2400 भारतीयें गी ऑपरेशन कावेरी तैह्त मुल्ख वापस लेआंदा गेआ ऐ। एशियाई बैडमिंटन चैंपियनशिप च सात्विक साईराज ते चिराग शेट्टी दी भारती जोड़ी सेमीफाइनल च पुज्जी गेई ऐ। 52 साल मगरा भारत गी पुरश मुकाबले च मैडल थ्होना निश्चित ऐ। हून खबरें दी तफसील। रक्षा मंत्री राजनाथ सिंह होरें शंघाई साथ सैह्योग संगठन दे मैंबर मुल्खें अग्गें आह्वान कीता ऐ जे ओह् आतंकवाद गी खत्म करने लेई किट्ठे रलियै कम्म करन ते आतंकवादी गतिविधियें लेई मदाद जां फंड्स मुहैया कराने आह्लें प्रति जिम्मेदारी तय करन। नमीं दिल्ली च कल एससीओ दे मैंबर मुल्खें दे रक्षा मंत्रियें गी संबोधित करदे होई राजनाथ सिंह होरें आखेआ जे आतंकवादी कार्रवाइयां करना जां आतंकवादी कार्रवाइयें दा समर्थन करना मनुक्खता खिलाफ इक अपराध ऐ ते शांति ते आतंकवाद किट्ठे नेईं रेही सकदे। उ'नें नौजवानें दे कट्टरवादी होने पर चिंता जाहिर करदे होई इसगी इक मुक्ख सुरक्षा चुनौती करार दिंदे होई आखेआ जे एह् समाजी आर्थिक प्रगति दे रस्ते च इक रोड़ा ऐ। कर्नाटक च विधानसभा चुनां लेई प्रचार ने तेजी फगड़ी लैती ऐ। अज्ज बक्ख-बक्ख सियासी पार्टियें दे नेता सार्वजनिक सभाएं ते रोड शो दा आयोजन करङन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर अज्ज बेलागावी जिले च बिदर, विजयपुरा ते कुडाची इलाके च त्र'ऊं चुनावी जनसभाएं गी संबोधित करङन। मगरा उंदा राजधानी बेंगलुरु च संञा ले 4.5 किलोमीटर लम्मे इक रोड शो च हिस्सा लैने दा कार्यक्रम ऐ। कल प्रधानमंत्री होर कोलार, चन्नपटना ते हासन जिले दे बेलूर च चुनावी सभाएं गी संबोधित करङन। दिल्ली परतोने शा पैह्ले प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर मैसूरू च इक होर रोड शो गी करङन। इस साल फरवरी म्हीने मगरा प्रधानमंत्री होरें विधानसभा चुनां आह्ले राज्य कर्नाटक दा नौ बारी दौरा कीते दा ऐ। तोआईं कांग्रेस महासचिव प्रियंका गांधी होर अज्ज उत्तर कन्नड़ च धारवाड़ ते हलियाल च जनसभाएं ते रोड शो च शामल होङन। साबका प्रधानमंत्री ते जनता दल सैकुलर दे नेता एच डी देवेगौड़ा होरें अपने मेदवारें गितै कल्लै थमां 11 दिनें दा प्रचार अभियान शुरू कीते दा ऐ। अज्ज ओह् बेंगलुरु ग्रामीण ते रामनगर जिले च चुनां प्रचार करङन। आकाशवाणी संवाददाता मुजब, सब्भै सियासी दल मतदाताएं गी अपनी बक्खी आकर्शित करने लेई चुनावी वादे करन लग्गे दे न। कांग्रेस ने मुफ्त बिजली ते चौल देने दा ते माहवार अलाउंस देने दा वादा कीते दा ऐ। भारती जनता पार्टी लोकें दे जीवन स्तर च सुधार आह्नने ते डबल इंजन सरकार दे फायदे दा वादा करा करदी ऐ। जनता दल एस ने मुसलमानें लेई 4% आरक्षण ब्हाल करने दा वादा कीता ऐ। कर्नाटक च 10 मई गी वोट पौङन ते वोटें दी गिनतरी 13 मई गी होग। एह् खबरां तुस आकाशवाणी परा सुना'रदे ओ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर इस म्हीने दी 30 तरीक गी ऐतवारें आकाशवाणी राहें देश-विदेश दे लोकें कन्नै मन की बात च अपने विचार सांझे करङन। एह् इस कार्यक्रम दी 100मीं कड़ी होग। आकाशवाणी इस कार्यक्रम गी तारें बडले 11 बजे प्रसारित करोग। एह् प्रोग्राम आकाशवाणी ते दूरदर्शन दे सारे नेटवर्कें पर प्रसारित कीता जाग। एह्दे अलावा इस प्रोग्राम गी आकाशवाणी दी वैबसाइट ते न्यूज़ ऑन एआईआर दी मोबाइल ऐप उप्पर बी प्रसारित कीता जाग। इस गी आकाशवाणी, दूरदर्शन, प्रधानमंत्री हुंदे दफ्तर ते सूचना ते प्रसारण मंत्रालय दे यूट्यूब चैनल राहें बी प्रसारित कीता जाग। इस कार्यक्रम दे हिंदी प्रसारण मगरा इस प्रोग्राम दा क्षेत्रीय भाशाएं च प्रसारण कीता जाग। एह् कार्यक्रम 3 अक्तूबर 2014 गी शुरू होआ हा। ओह्दे मगरा प्रधानमंत्री होर देशवासियें कन्नै बक्ख-बक्ख राष्ट्र हित कन्नै जुड़े दे मसलें ते बक्ख-बक्ख विशें उप्पर अपने विचार सांझा करदे न। आकाशवाणी आसेआ प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे मन की बात कार्यक्रम उप्पर इक विशेष श्रृंखला शुरू कीती गेदी ऐ, जेह्ड़ी प्रधानमंत्री हुंदे मन की बात कार्यक्रम दे इस म्हीने 100 एपिसोड पूरे होने दे सरबंधै च चलाई जा करदी ऐ। इस श्रृंखला तैह्त इस बारी आओ सुनचै प्रधानमंत्री हुंदे आसेआ मन की बात दी उस कड़ी दा लौह्का जनेहा अंश, जेह्दे च उ'नें नमामि गंगे अभियान बारै गल्ल कीती ही। नमामि गंगे योजना केंद्र सरकार आसेआ जून 2014 च शुरू कीती गेई ही, जेह्दे लेई 20,000 करोड़ रपेऽ दा बजट दा प्रावधान रक्खेआ गेआ हा। एह् योजना राश्ट्री नदी गंगा गी प्रदूषण थमां मुक्त करने, ओह्दे संरक्षण ते रक्ख-रखाव लेई शुरू कीती गेई ही। प्रधानमंत्री होरें 25 दिसंबर 2022 गी प्रसारत होए दे मन की बात प्रोग्राम च नमामि गंगे योजना बारै आखेआ हा। कल कल बहती माँ गंगा को स्वच्छ रखना हम सबकी बहुत बड़ी जिम्मेदारी है। इसी उद्देश्य के साथ 8 साल पहले हमने नमामि गंगे अभियान की शुरुआत की थी। हम सभी के लिए गौरव की बात है कि भारत की इस पहल को आज दुनिया भर की सराहना मिल रही है। यूनाइटेड नेशंस ने नमामि गंगे मिशन को इकोसिस्टम को रिस्टोर करने वाली दुनिया के टॉप 10 इनिशिएटिव में शामिल किया है। ये और भी खुशी की बात है कि पूरे विश्व के 160 ऐसे इनिशिएटिव्स में नमामि गंगे को यह सम्मान मिला है। C-17 ब्हाई ज्हाज दी इक होर डोआरी राहें 392 भारतीयें गी कल सूडान थमां नमीं दिल्ली आह्नेआ गेआ। विदेश मंत्री एस जयशंकर होरें ट्वीट राहें जानकारी दित्ती जे ऑपरेशन कावेरी तैह्त 362 भारतीयें गी जंदी संञा बेंगलुरु आह्नेआ गेआ। तोआईं भारतीय वायुसेना दी C-130 जे दी द'ऊं डोआरियें राहें 270 भारतीयें गी जंदी रातीं जेद्दा आह्नेआ गेआ। आईएनएस सुमेधा बी 300 भारतीयें गी लेइयै सूडान दे बंदरगाह थमां रवाना होई गेदा ऐ। विदेश मंत्रालय दे प्रवक्ता अरिंदम बागची होरें इक ट्वीट च जानकारी दित्ती जे ऑपरेशन कावेरी तैह्त अजें तोड़ी 2400 भारतीयें गी सुरक्षित भारत आह्नेआ जाई चुके दा ऐ। केंद्री मंत्री अनुराग सिंह ठाकुर होरें लेह च होने आह्ले यूथ 20 सम्मेलन दी त्यारियें सरबंधी गतिविधियें च कल शमूलियत कीती। केंद्री मंत्री होरें युवा डेलीगेटें गी संबोधित करदे होई आखेआ जे Y20 संपर्क कायम करने, संचार बधाने ते सामुदायिक गठजोड़ करने दा मंच ऐ। उ'नें इस गल्ल उप्पर खुशी जाहिर कीती जे उ'नेंगी G20 मुल्खें दी युवा प्रतिभाएं कन्नै शामिल होने दा मौका थ्होआ'रदा ऐ। Y20 सम्मेलन शा पैह्ले होने आह्ली बैठक च 30 मुल्खें दे डेलीगेट हिस्सा लैता। समापन समारोह गी संबोधित करदे होई श्री ठाकुर होरें आखेआ जे भारत दी G20 अध्यक्षता च इस ब'रे होने आह्ले सम्मेलन करी भारत दी युवा केंद्रित नीतियें ते सुधारवादी यत्नें गी उजागर कीता जाई सकोग। एशियाई बैडमिंटन प्रतियोगिता च सात्विक साई राज रंकी रेड्डी ते चिराग शेट्टी दी भारती जोड़ी ने 52 ब'रें बाद मर्दें दे डबल्स वर्ग च तगमे गी यकीनी बनाइयै इतिहास रची दित्ता ऐ। भारती जोड़ी इंडोनेशिया दे मोहम्मद एहसान ते हेंद्र सेतियावान दी जोड़ी गी 21-11, 21-12 कन्नै हराइयै प्रतियोगिता दे सेमीफाइनल च पुज्जी गेई। एह्दे शा पैह्ले महिला सिंगल्स दे वर्ग च पीवी सिंधु गी क्वार्टर फाइनल च दक्खन कोरिया दी आन सी यंग ने 21-18, 5-21, 9-21 कन्नै हराया। मुक्ख मुक्ख खबरां इक बारी। रक्षा मंत्री राजनाथ सिंह होरें शंघाई साथ सैह्योग संगठन दे मिंबर मुल्खें गी आतंकवाद खत्म करने ते आतंकवाद दे समर्थकें दी जिम्मेदारी तय करने दा आह्वान कीता। कर्नाटक विधानसभा चुनां प्रचार ने जोर पकड़ी लैता ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर अज्ज त्र'ऊं जनसभाएं गी संबोधित करङन। प्रधानमंत्री हुंदे मन की बात कार्यक्रम दा 100वां एपिसोड कल प्रसारत कीता जाग। हिंसाग्रस्त सूडान थमां 2400 भारतीयें गी ऑपरेशन कावेरी तैह्त सुरक्षित मुल्ख वापस लेआंदा गेआ ऐ। एशियाई बैडमिंटन चैंपियनशिप च सात्विक साईराज ते चिराग शेट्टी दी भारती जोड़ी सेमीफाइनल च पुज्जी गेई ऐ। 52 साल मगरा भारत दी पुरश मुकाबले च मैडल थ्होना निश्चित ऐ। खबरें दे इस बुलेटिन च बस इन्ना गै।